मैं हूँ शेख नबी मुजद्ददी। मैं इस वक्त मौजूद हूँ वाटर पंप चौरंगी पर और फेडरल एरिया में। यहाँ पर इस वक्त ये जमात इस्लामी की तरफ से बहुत बड़ा प्रोटेस्ट किया जा रहा है और बकौल इनके इस वक्त कराची के 50 से ज़्यादा जगहों पर मुकामात पर ये बाकायदा एहतजाज किया जा रहा है। एक NED का यूनिवर्सिटी का तालिब इल्म था जो कि फेडरल एरिया से बिलोंग करता था, उसका नाम बिलाल नासिर था। एक मामूली से मोबाइल के लिए उसकी जान ले ली जाती है, तो इसके लिए जाहिर सी बात है एक ऐसा कदम उठाया गया है जमात इस्लामी की तरफ से। और यहाँ पर इस वक्त जमात इस्लामी के गुलबर्ग टाउन के नाज़िम भी फारूक नेमतुल्लाह साहब भी यहाँ पर मौजूद है और उन्होंने बाकायदा यहाँ पर एक मैसेज दिया है गवर्नमेंट को कि ये जो इस तरीके से नौजवान नस्ल का कत्ल किया जा रहा है इस तरीके से, और ये यकीनन नहीं होना चाहिए। और उन्होंने वाज़ेह पैगाम दिया है इस हवाले से पुलिस को और सब लोगों को जो कि रिलेटेड इदारे हैं कि काइंडली इसके लिए खुदारा कोई इक़दाम किया जाए। तो आइए इसका पूरा हम आपको अहवाल दिखाते हैं। मौजूद है यहाँ पर फारूक नेमतुल्लाह साहब, यहाँ के जहाँ के सदर है टाउन नाज़िम सिटी हैं, और यहाँ पर हम इनसे बात करते हैं और पूछते हैं कि ये प्रोटेस्ट का मेन ऑब्जेक्टिव क्या है। अस्सलाम वालेकुम। बहुत बहुत शुक्रिया टाइम देने का। जी जी, आपका शुक्रिया। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। असल में इस वक्त पूरे शहर के अंदर डकैतियों की वारदातें और स्ट्रीट क्राइम्स की वारदातें जिस तरह हो रही हैं और उसमें 3 जानें ज़ाया हो रही। और अभी कुछ दिन पहले भी शहर के मुख्तलिफ इलाकों में नौजवानों के साथ बिलखुसूस ये हुआ, बच्चों के साथ हो गया। तो ये हमारे इलाके का ब्लॉक 15 का रिहायशी था बच्चा NED जी, तो उसका सानिया हुआ। तो ये बहुत ज़रूरी था। वैसे थे मुसलमान भी कि हम उससे सारे यकजहती करते, इस गम में शरीक होते और फिर इस इंतजामिया को मजबूर करें कि इसका सद्देबाब करें। ऐसा ना हो कि लोग कानून को अपने हाथ में ले लें, तो बहुत ही ज़्यादा फसाद फैलेगा उससे। तो इसीलिए हमने इस वक्त पूरे शहर में हाफिज़ रहमान साहब ने जो नमाज जनाजा में तशरीफ लाए थे, उन्होंने ऐलान किया था। आज तकरीबन 50 चौराहों पर शहर के इस तरह के मुजाहरे हुए हैं। और जैसे मैंने यहाँ पर अभी अपनी गुफ्तगू में कहा कि हम पीछा करेंगे इस केस का इंशाल्लाह और कोशिश करेंगे कि इन्वेस्टिगेशन की किसी कमजोरी की वजह से ये अगर वाकई कातिल है तो ये छूटे ना हो। आने वाले बल्दियाती इलेक्शन के हवाले से कुछ कहना चाहेंगे? बस 15 जनवरी को इलेक्शन है अनाउंस जो किया गया है। आप मुतमईन है कि हो जाएंगे 15 जनवरी करे कि हो जाए। जाहिर है कहते हैं ना नेचर कांट बी चेंज, तो इन हुकूमतों की तो नेचर बदलती नहीं, लेकिन जब भी होगा कराची का फैसला बिल्कुल अटल है। अगर 100 वोट पड़ेंगे तो 51 वोट इंशाल्लाह जमात इस्लामी के अपने। ये जनाब तासुरात का इजहार कर रहे थे। आइए हम आपको बाकी वाक़यात दिखाते हैं। एक घर का वाकया नहीं, हम में से भी कल कोई इस वाकये का शिकार हो सकता है। आइए एहतजाज के अंदर शामिल होते यकजहती कीजिए कि यहाँ पर लॉ एंड ऑर्डर का निज़ाम खत्म हो चुका है, यहाँ पे जस्टिस मौजूद नहीं है। आइए अपने भाइयों को, अपने बच्चों को, अपने अहले खाना को दरिंदगी से बचाने के लिए, लाकानूनियत से बचाने के लिए, किसी भी वाक़ये से नबत आज़मा होने से बचाने के लिए, कत्ल के निज़ाम को, डकैती के निज़ाम को ख़त्म करने के लिए इस मुजाहरे का हिस्सा बन जाइए। ये आग जंगल की आग की तरह फैलती है। कल किसी और का बच्चा इस वाक़ये का शिकार हुआ है, ऐसा ना हो कि ये वक्त हम में से किसी के ऊपर आ जाए। इसकी रोकथाम के लिए जब तक हम यकजा नहीं होंगे, ये हुक्मरान होश के नाखून नहीं लेंगे। ट्रैफिक रवा दवा है, रवा दवा रहेगा, सब कुछ चलता रहेगा, पुलिस मौजूद रहेगी, हर ठेले वाले से भत्ता लेते रहेगी, अपने तमाम काम करती रहेगी, लेकिन यहाँ पर लॉ एंड ऑर्डर को नाफिज नहीं कर सकती। हम गली मोहल्लों के अंदर चोरों और डकैतों को देखते हैं, लेकिन हम उनको पकड़ने के इसलिए काबिल नहीं कि उनके हथियार हमारे पास मौजूद नहीं। कानून नाफिज करने वाले इदारे दूसरे चक्करों में लगे हुए हैं, पैसे जमा करने में मौजूद लगे हुए हैं, और वो इस अवाम को रोशनियों का शहर बनाने के लिए, अमन का शहर बनाने के लिए हमें यकजा होना पड़ेगा। ज़बान की बुनियाद पर नहीं, कलमे की बुनियाद पर जमा होना पड़ेगा। इस कराची में सब रहते हैं, ये मिनी पाकिस्तान है, यहाँ पर सिंधी भी रहते हैं, उर्दू बोलने वाले भी रहते हैं, और सरहद से आने वाले लोग भी रहते हैं, कोयटा से आने वाले भी लोग रहते हैं। पूरे मुल्क के अफराद यहाँ रहते हैं, अपना रोजगार हासिल करते हैं, तालीम हासिल करने आते हैं, इलाज के लिए आते हैं।
لیکن لاقانونیت کا شکار ہوتے ہیں، پریشان ہوتے ہیں، ظلم کا شکار ہوتے ہیں۔ اب یہ نہیں چلے گا، آئیے مل کر اس ظلم کے خلاف آواز بلند کریں۔ ظلم کے خلاف آواز نہ بلند کری تو یہ ظلم بڑھتا رہے گا۔ آئیے مظلوموں کا ساتھ دیجیے، اور ظلم کے خلاف اگر ہم نے توانا آواز بلند نہ کری تو یہ ظلم ہر گھر تک پھیل جائے گا۔ یہ بربریت، یہ قتل و غارت گری، یہ چوری اور ڈکیتی یہاں جاری رہے گی۔ سندھ کے اندر رینجرز بھی موجود ہیں، پولیس بھی موجود ہے، جبکہ پاکستان کے دوسرے صوبوں کے اندر کسی رینجرز کا وجود نہیں۔ لیکن سب سے زیادہ بربریت، سب سے زیادہ بھتہ خوری، سب سے زیادہ ڈکیتی اور سب سے زیادہ اسٹریٹ کرائم کراچی کے اندر کیوں ہو؟ اس شہر کو قتل و غارت گری سے بچانا ہے، انتظامیہ کو اس کا فرض یاد دلانا ہے، حکومت سندھ کو جگانا ہے، جھنجھوڑنا ہے، اس ڈکیتی سے، اس ڈاکو کلچر سے نجات پانی ہے۔ آج جماعت اسلامی کے کارکنان اہلیان کراچی کے شانہ بشانہ شہر بھر کی 50 سے زائد چورنگیوں پر موجود ہیں۔ اس شہر کا مقدمہ لے کر آئے ہیں، اس شہر کو امن کا شہر بنانے کے لیے آئے ہیں، آپ کے لیے آئے ہیں۔ آپ سے درخواست ہے ان کے شانہ بشانہ اس مظاہرے میں شریک ہو جائیے۔ اس مظاہرے سے خطاب کے لیے میں دعوت دے رہا ہوں۔ اس ضلع کے رہنما محترم سید حسین احمد مدنی صاحب آئے، اس مظاہرے سے خطاب کریں۔ کراچی سے بسم اللہ الرحمن الرحیم۔ آج پھر شہر میں وہی کچھ کیا جا رہا ہے جو گزشتہ سالوں میں ہوتا رہا۔ جب بھی یہ شہر جاگتا ہے، جب بھی یہ شہر بیدار ہوتا ہے، جب بھی لوگ صحیح راستے پر آتے ہیں، جب بھی لوگ امن کے لیے، آشتی کے لیے، راستی کے لیے اکٹھا ہونا شروع کرتے ہیں، جب لوگ ظالم کو پہچاننے لگتے ہیں، جب لوگ ظالموں کے مقابلے پر آ کر کھڑے ہونے لگتے ہیں، جب دنیا سمجھنے لگتی ہے کہ ظالم کون ہے اور ظلم سے نجات دلانے والے کون ہیں، تو ہمیشہ یہی گیم شروع کیا جاتا ہے، یہی طریقہ نکالا جاتا ہے۔ اور بالکل صحیح کہا کہ یہ پولیس والے، یہ ان کی بہن، یہ رینجرز، یہ قوت کے پٹوالے، یہ سڑکوں پہ نظر آتے ہیں، یہ گلیوں میں نظر آتے ہیں، یہ کوئی غریب آدمی کو اس سے بھتہ لینے آتے ہیں، اس کی محنت کی کمائی لوٹ لینے آتے ہیں، ان کو بڑا ہمدرد نظر آتے ہیں۔ لیکن جب جرم ہوتا ہے، جب ظلم ہوتا ہے، جب قتل ہوتی ہے، جب غارت گری ہوتی ہے تو یہ کہاں بھاگ جاتے ہیں۔ آج ہمارے تعلیمی اداروں پر، ہمارے اہم ترین عمارتوں پہ قبضہ کر کے بیٹھے ہوئے ہیں، کئی دہائیوں سے قبضہ کر کے بیٹھے ہوئے ہیں۔ ہماری تعلیمی ادارے بھی بند، چیزیں بھی بند، اچھے اور بہترین مقامات بھی بند، ہماری روڈوں کو بھی روک کر بیٹھے ہوئے ہیں، لیکن ہماری حفاظت نہیں کرتے۔ آئے ہماری حفاظت کے نام پر ہے، اور کیا کریں گے ان کے لانے والے؟ یہ پیپلز پارٹی، یہ اہلکار، یہ حکمران، یہ حقوق کی بات کرنے والے، یہ کل ہی جشن منا رہے تھے، آج جلسہ کر رہے ہیں، کل یہ جشن منا رہے تھے، شرم نہیں آئی؟ 16 دسمبر کو بھول گئے تھے
दिसंबर को भूल गए थे। 16 दिसंबर का जुल्म भी तुमने किया था, और जब से पाकिस्तान बना तुम ही जुल्म करते आए हो। तुमने इस शहर के लोगों को हमेशा परामर्श किया है, और ये सब तुम्हारे अलहकार है। वो एमक्यूएम हो, ये मुत्तहदा हो, ये पाकिस्तान हो, ये इंग्लैंड हो, सब एक ही के चट्टे बच्चे, सब एक ही के रास्ते। अब जब आवाम समझने लगी, जब वो कहने लगी हल सिर्फ जमात इस्लामी, जब एक एक का नारा हुआ, सबने नारा लगाया, हर जानिब से आवाज आने लगी हल सिर्फ जमात इस्लामी, और नजर आने लगा कि अब हल वाकई जमात इस्लामी है। इलेक्शन से भागते रहे, बल्दियाती इलेक्शन को यहाँ तक पहुंचा दिया है, और कुछ नहीं पता कि अब कब भागेंगे, लेकिन तुमको भागने नहीं देंगे। तुम इस शहर पर जुल्म कर रहे हो। हमने पहले भी जब्र का मुकाबला किया था, हमने पहले भी तुम्हारे जुल्म का मुकाबला किया था। जमात इस्लामी ने कल भी मुकाबला किया था इस शहर में। इंशाअल्लाह आज तो पूरा शहर हमारे साथ है, पूरा शहर एक आवाज बनकर साथ खड़ा है। इंशाअल्लाह 15 जनवरी तुम्हारे ऊपर अदाब बनकर टूटेगा। इंशाअल्लाह 15 जनवरी आवाम का दिन होगा, और ये जुल्म का खात्मा होगा। अगर आप जुल्म का खात्मा चाहते हैं, अगर आप इन हालात को बदलना चाहते हैं, तो पीपल्स पार्टी को शिकस्त देनी होगी संघ के अंदर। एमक्यूएम को जो पहले शिकस्त खा चुकी है, लेकिन अब जब ये पीपल्स पार्टी के साथ आ रहे हैं, तो इन दोनों को शिकस्त देनी होगी। तब इंशाअल्लाह ये शहर अमन का गहवारा बनेगा। जब इस शहर में ये टूटी हुई सड़कें नहीं होगी, फिर शहर में ये जुल्म नहीं होगा, ये जाति नहीं होगी, ये कष्ट नहीं होगा। और जमात इस्लामी यही पैगाम लेकर आई है। इस पैगाम को समझिए, इंशाअल्लाह कामयाबी हक़ी होगी। अल्लाह ताला हमारा हामिल नासिर हो। जज़ाकुमुल्लाह खैर। वाटर पंप की इस चौरंगी पर जितनी सवारियां गुजर रही हैं, उसमें अहलियान कराची बैठे हैं। इन अहलियान कराची में हर एक इन दुनियावी रिश्तों के मुताबिक बाप भी हो सकता है, वालदा भी हो सकती हैं, बहनें भी हो सकती हैं, बेटे भी हो सकते हैं, भाई भी हो सकते हैं। शायद ही कोई गाड़ी, कोई पब्लिक ट्रांसपोर्ट, कोई रक्षा, कोई टैंकर, कोई सवारी ऐसी गुजरी होगी कि जिसमें कोई भी ऐसा एक शख्स ना होगा जो दुनिया में ये रिश्ते ना रखता हो। इस वक्त ये मुजाहरा वाटर पंप की इस चौरंगी पर ऐसे ही तमाम रिश्तों के दिल की आवाज बना हुआ है। एक बाप के दिल की, कि जो अपनी सारी जवानी अपनी औलाद के लिए खपाता है, लगाता है, उसे उंगली पकड़कर नर्सरी क्लास में ले जाकर दाखिला दिलाता है, फिर वो बच्चा मैट्रिक कर कर, इंटर कर कर अपने उस वालिद के ख्वाबों की तकमील के लिए किसी प्रोफेशनल इदारे में दाखिला लेता है, इंजीनियर बनने के लिए, डॉक्टर बनने के लिए, BBA करने के लिए, अपने मैदान के अंदर तालीम हासिल कर कर कुछ नाम कमाने के लिए, अपने वालिदैन का सहारा बनने के लिए, अपने घर वालों के लिए उम्मीद की किरण बनने के लिए, तो है तमाम इस सवारियों में गुजरने वाले, ये रिश्ते रखने वाले लोगों, बिल्कुल यही ख्वाब बिलाल नासिर के वालिद ने भी देखा, बिल्कुल यही ख्वाब बिलाल नासिर की वालदा ने भी देखा, बिल्कुल यही ख्वाब उसके भाइयों और बहनों ने भी देखा। और ये सिर्फ एक बिलाल नासिर की कहानी नहीं है। इस शहर में पै दर पे ऐसे ही ख्वाबों की तकमील में सरगर्म और इसी रास्ते के राहियों को उस ख्वाब की तकमील से पहले, उस ख्वाब के शर्मंदा ताबीर होने से पहले
محض اس دنیاوی لالچ کی بنیاد پر قتل کر دیا گیا، شہید کر دیا گیا، کہیں ایک معمولی موبائل کی خاطر، کہیں چند پیسوں اور ٹکوں کی خاطر، اور یہ سب کچھ جاری ہے اور آئندہ بھی جاری رہنے کا امکان ہے۔ میں تو یہاں سے گزرنے والے ہر باپ کے دل پر دستک دینا چاہتا ہوں کہ بلال ناصر کے باپ کے درد کو محسوس کیجئے۔ میں یہاں سے گزرنے والی ہر والدہ بلال ناصر کی والدہ کے دکھ اور درد کو اس وقت محسوس کیجئے، اور ان تمام رشتوں کے لیے دعا کرتا ہوں جو سانحہ، جو کربلا، جو کچھ برسوں بلال ناصر کے والدین کے اوپر گزرا ہے، اس کے بھائی بہنوں کے اوپر گزرا ہے، اللہ نہ کرے کہ کسی اور والد کے اوپر یہ گزرے، اللہ نہ کرے کہ کسی اور والدہ کے دل کو بھی ایسی ٹھیس پہنچے۔ جوان اولاد کی شہادت، جوان اولاد کا دنیا سے چلے جانا اور جوان اولاد کو کانا دینا اس دنیا کی وہ سب سے بڑی آزمائش ہے کہ جسے والدین اٹھاتے ہیں تو یہی والدین انشاءاللہ اپنے اوپر ہونے والے ظلم کا مقدمہ کل جب اللہ کے سامنے پیش کریں گے تو قاتلوں کو جگہ نہیں ملے گی۔ اگر اس دنیا میں سزا نہیں پا سکے تو کل آخرت میں یہ ظالم انہی مظلوموں کی آہو بکا کی وجہ سے، انہی مظلوموں کے آنکھوں سے بہنے والے آنسوؤں کی وجہ سے جہنم کے اس درجے میں پہنچائے جائیں گے کہ جو دنیا کے ہر ظالم کو اس کی اوقات، دنیا کے ہر ظالم کو اس کے کیے ہوئے ہر جرم کی سزا بن جائے گا۔ میں یہاں اہل کراچی سے یہی بات کرنا چاہتا ہوں، اور اہل کراچی کیا آپ نہیں دیکھ رہے؟ یہ بینر دیکھ لیں، اس جھنڈے کو دیکھ لیں، اس ترازو کو دیکھ لیں۔ کیا پچھلے کئی سالوں سے یہ بینر، یہ جماعت اسلامی، یہ حافظ نعیم الرحمان کا نام، یہ ترازو کا نشان آپ کے اوپر ہونے والے ہر ظلم کی آواز نہیں بن رہا؟ آپ پر ہونے والی ہر زیادتی کے سامنے سینہ صبر نہیں ہے؟ نہ دیا ظلم کرے تو جماعت اسلامی موجود ہے، آپ پر کے الیکٹرک ظلم کرے تو جماعت اسلامی نے آپ کا مقدمہ لڑتی ہے۔ اور اگر بیریا ٹاؤن کا، اس ملک پاکستان کا سب سے بڑا بزنس ٹائکون اگر اس شہر کراچی کے لوگوں کی جمع شدہ پونجی کو اگر برباد کرنے میں تل جائے، لوٹنے پر آمادہ ہو جائے، تو اس لوٹی ہوئی دولت کو اس شہر کراچی کے لوگوں کو واپس دلانے کے لیے جماعت اسلامی ہی موجود ہے۔ تو کیونکہ آپ دیکھ رہے ہیں کہ ہر موقع کے اوپر جب آپ کے ووٹوں، نوٹوں، وسائل اور محبتوں کو لوٹ کر وہ جن کی قسمت بدل گئی، جن کی اپنی زندگیاں بدل گئی، جو 50 سے انشاءاللہ جب بھی الیکشن ہوگا، اس الیکشن کو ٹالنے والے، اس الیکشن سے بھاگنے والے جتنا بھاگ لیں، اس شہر کراچی کے لوگوں کا فیصلہ تبدیل نہیں ہوگا۔ ابھی انہوں نے ایک دفعہ پھر 15 جنوری کی تاریخ کا اعلان کیا ہے، اور ہمیں پوری امید ہے اس شہر کراچی کے لوگوں کی اکثریت جماعت اسلامی کے حق میں فیصلہ جو کرنے کی ٹھان لی ہے، وہ انشاءاللہ اپنے اس ووٹ کے ذریعے اس شہر کراچی کی تقدیر بدلنے کے لیے، اس شہر کراچی کو دوبارہ چمکتا، دمکتا، مہکتا کراچی بنانے کے لیے 15 جنوری کو اپنا فیصلہ دیں گے۔ یہ فیصلہ صحیح ہوا، درست ہوا تو اس کی برکتوں سے یہ شہر فیضیاب ہوگا۔ صرف فرقے نہیں، صرف پارک نہیں، صرف پلے گراؤنڈ نہیں، بلکہ شہر کا امن بھی جیسے افغانی صاحب کے دور میں، جیسے نعمت اللہ خان صاحب کے دور کے اندر موجود تھا، اور اس کی کوششیں اپنے بس میں کی جاتی تھی۔ میں آپ کی یادداشت میں یاد دلا دوں، یہی واٹر پر مار کے جب مہنگا گوشت کو بیچنے والوں نے اس شہر کے کراچی کے لوگوں کو چیلنج دیا، دھمکی دی کہ ہم اپنا مہنگا گوشت بیچیں گے، تو اس وقت کی سٹی گورنمنٹ نعمت اللہ خان صاحب کی قیادت میں میدان میں آئی اور کہا کہ ہم اپنے شہر کے شہریوں کو کسی دودھ مافیا، کسی گوشت مافیا، کسی لینڈ مافیا کے رحم و کرم پر نہیں چھوڑیں گے۔ ہم دیکھتے ہیں کہ تم گوشت کیسا مہنگا بیچتے ہو۔ تو نعمت اللہ خان نے اس شہر کے شہریوں کو یہ حق دلانے کے لیے ٹھنڈے کمروں میں بیٹھ کر میٹنگ نہیں کی، بلکہ بحث کالونی سے سرکاری سطح پر ذبح ہونے والا گوشت
खुद यहाँ लाकर वाटर पंप मार्केट की इसी मेन सड़क के ऊपर अपने शहरियों को सरकारी कीमत के ऊपर बेचना शुरू किया और उस गोश्त माफिया को ये पैगाम दिया, हम देखते हैं कि जब तक हम इस शहर में हैं तुम इस शहर के कराची के लोगों को कैसे लूट सकते हो। तो ये है हमारा ट्रैक रिकॉर्ड जो बार बार आपको इसलिए बताया जा रहा है कि सबको आजमा लिया। मैं आखिर में, क्योंकि मगरिब की अजान में भी थोड़ा सबक रह गया, अपने इन शहर कराची के शहरियों की तरफ से, इंतजामिया से, पुलिस से, रेंजर्स से कहना चाहता हूँ, अभी यहाँ बार बार बात की गई कि जनाब सत्ता लेने के लिए तो सबसे आगे, तंग करने के लिए सबसे आगे, चेकिंग के नाम पर शरीफ शहरियों को बेइज्जत करने। इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन इहदिनस सिरातल मुस्तकीम सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम गैरिल मग़दूबि अलैहिम वलद्दालीन व मा काना लिनफ्सिन अन तमूता इल्ला बिइज़्निल्लाह किताबन मुअज्जला व मन युरिद सवाबद दुनिया नूतिहि मिनहा वमन युरिद सवाबल आखिरति नूतिहि मिनहा व सनज़्ज़िय शाकिरीन कुल्लु नफ्सिन ज़ाइक़तुल मौत व इन्नमा तुवफ़्फ़ौना अजूरकुम यौमल क़ियामा फमन ज़ुहज़िहा अनिन नारि व उद्खिलिल जन्नत फ़क़द फ़ाज़ वमल हयातुद दुनिया इल्ला मताउल गुरूर। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुन मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुन मजीद। अल्लाहुम्मा अग़फ़िर लिहय्यिना व मय्यितिना व शाहिदिना व गायबिना व सगीरिना व कबीरिना व ज़करिना व उन्साना। अल्लाहुम्मा मन अहयैतु मिन्ना फ़अहय्यि अलल इस्लाम व मन तवफ़्फ़ैतु मिन्ना फ़तवफ़्फ़हु अलल ईमान। या अल्लाह, कुरान का जो हिस्सा भी हमने यहाँ तिलावत किया उसे अपने दरबार में कबूल फरमा ले। उसके बदले और सदक़े में हमारा ये शहर का, इस इलाके का, पेट्रोल एरिया का नौजवान जबरान नासिर जो मज़लूमाना तरीके से शहीद कर दिया गया, या अल्लाह इसकी मग़फ़िरत फरमा दें, इसे शहादत का बुलंद दर्जा अता फरमा दें, इसके वालिदैन को, इसके लवाहिकीन को सब्र अता फरमा दें, और या अल्लाह इस शहर कराची में कोई ऐसा निज़ाम अता कर दें कि आइंदा होने वाले जुल्म का रास्ता रोका जा सके, उसका सद्देबाब किया जा सके। या अल्लाह, हम सब के लिए दुआ करते हैं जो आपके हुजूर पेश हो गए, उनकी मग़फ़िरत फरमा दें। आज की हमारी इस कोशिश को अपने दरबार में कबूल फरमा लें। रब्बी जालनी मुक़ीमस सलाती व मिन ज़ुर्रियती रब्बना व तक़ब्बल दुआ रब्बना इग़फ़िरली व लिवालिदैया व लिलमुमिनीना यौम यक़ूमुल हिसाब। सुब्हाना रब्बिका रब्बिल इज़्ज़ति अम्मा यसिफ़ून व सलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। जज़ाकल्लाह जनाब।